जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमर एक ठन नया ब्लॉग में। त संगवारी हो, आज हमन आए हवन खातू फेंके बर। तो संगवारी हो, देख सकथो हमन के झन आए हवन, ये सब हमर लेबर हरे। आज हमर काम चलत हवे खातू फेंके के। देख सकथो ये हमर ट्रैक्टर हरे और ये मन सब खातू फेंकत हवे हे। तो गाइस, देख सकते हो लेबर मन अभी प्यास मर गए, पानी पियत हवे हे। वो बहुत सारा बचे अभी भरे के। चलो वो लड़की हो, जल्दी जल्दी भरो तुमन अभी। अरे बड़े लेबर हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार छुपे रुस्तम भक्त प्रहलाद, एखर नाक फूट गए, अभी पानी निकलत हे। चल रे। चलो। त संगवारी हो, अभी हो गए दोपहर के समय और सब लेबर अभी हमन खाना पीना खा के दोबारा से आए हन भरे बर। और ये बंदा भी आलसी करत हवे हे, मोबाइल चलात हवे हे। और हमर दू झन लेबर कहाँ हे, ओकर कोई अता पता नहीं है। ए मैडम एके झन काम करत हवे, अतना धूप म देख सकथो कतना घाम हवे हे। ये दो बादर थोड़ा ज़्यादा करे हवे हे, लेकिन बहुत ज़्यादा घाम हे अभी। और बाकी मन आने वाला हे, कहाँ के हमन ला नहीं पता। एक झन मैडम ए दाग हे, एक झन के कोई अता पता नहीं, वो भी आही अभी कुछ देर बाद में। त संगवारी हो, ये हरे हमर आज के लास्ट ट्रिप और हमन आज टोटल छः ट्रिप डोहारे हवन। काबर कि लंबा लंबा जाथे संगवारी हो, बहुत लेट में आथे गाड़ी ह, एकर वजह से आज छः ट्रिप ही डोहारे हन। ये आज के लास्ट हरे। तो संगवारी हो, जेला जेला अपन खातू फेंकवाना होही, वो हमर लेबर मन से संपर्क कर। त संगवारी हो, हमन लास्ट ट्रिप ला लेके जात हवन, ये दरी हमन भी जाथन। ये भाई प्रहलाद अपन छत्तीसगढ़ के सुपरस्टार, देख सकथो पाछू म बैठे हे। अब हमन जात हवन लास्ट ट्रिप ला लेके खेत म फेंके ला। तो काकर खेत म जात हन, ओला आगे वीडियो म बताबो, त आप मन वीडियो म बने रहिए और मजा लेत रहो। रे जब ले देखे तोला रानी मया हो गे ना। भाग जा बे, रे ता जाबे नहीं तो। अम्मा खान दे। लेबर अभी हमर भूखा गए, थोड़ा आमा के चखना लेवत हे। चल। ठीक है, जल्दी जल्दी। अउ, अउ आन दे। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला हमन अब समाप्त करबो, काबर के आज हमर काम भी हो गए हे और हमन जाबो अब घर, नहाए नहीं है, अभी जाके नहाना है। त संगवारी हो, हमर ब्लॉग आप मन ला कइसे लगिस, ओला कमेंट करके बताहू, और अगर अच्छा लगिस होही त सब्सक्राइब कर दहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन अगले दिन।